इसका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगल सराय नटराज। प्रेजेंटेड बाय किसका फिल्म्स। ऐसन मजा मारा कई रही गेलई जेठावा के बेटावा ना सखिया हीरा के बेटावा। ऐसन मजा मारा कई रही गेलई जेठावा के बेटावा ना सखिया हीरा के बेटावा। मजा हमार कई दे के टबहले टावा ना सखिया हीरा के बेटावा। मजा हमार कई दे के टबहले टावा ना सखिया हीरा के बेटावा। ऐसन मजा मारा कई रही गेलई जेठावा के बेटावा ना सखिया हीरा के बेटावा। ऐसन मजा मारा कई रही गेलई जेठावा के बेटावा ना सखिया हीरा के बेटावा। मजा हमार कई दे के टबहले टावा ना सखिया हीरा के बेटावा। मजा हमार कई दे के टबहले टावा ना सखिया हीरा के बेटावा। डीजे नटराज। सखीर देखिए के हमर जवनिया रसदार पागल होई गेलई पूरा पांडे भूमिहार। सखीर देखिए के हमर जवनिया रसदार पागल होई गेलई पूरा पांडे भूमिहार। हंसी फुसलाई खियाई डल गईला माका बरे डाबाना सखिया हीरा के बेटावा। मजा हमार कई दे के टबहले टावा ना सखिया हीरा के बेटावा। मजा हमार कई दे के टबहले टावा ना सखिया हीरा के बेटावा। इसका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगल सराय। सखीर के करा से बतई अपन दिलहवा के बात। अहिरा जैसन मजा दे है नहीं दोसर कौनो जात। सखीर के करा से बतई अपन दिलहवा के बात। अहिरा जैसन मजा दे है नहीं दोसर कौनो जात। लालू बाबा बनी सजूठ कई देला कई पलेटावा ना सखिया हीरा के बेटावा। मजा हमार कई दे के टबहले टावा ना सखिया हीरा के बेटावा। मजा हमार कई दे के टबहले टावा ना सखिया हीरा के बेटावा। इसका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगल सराय।